ए मम्मी जी हाँ नहीं देखी तो है लोग दिया ना खोजे के पता ही कि माना देखी तो दू कलर के लेल बने एगो हई बाटे हम तो कब है तो ये ठीक बा हाँ, ना तो एक मुट्ठी के खोवा निहन हई बा पहिरेली बाड़ा तुम देखी तो निकाल के आरुआ दिखा दी इहो तो सुंदर है हो देखो कितना बढ़िया बाटे ओकरा से तो इहे बढ़िया बा ओकरा से नहीं बा हाँ दिखा दी माना तनी कि फुआ जी के बदला में अभी है ना हमनी के सास बाड़ी के हमन न तो जानत नहीं खुका तो फिर मेरा ली ना देबो बढ़िया से तो कहता हमरा के ना देल तो पतो हियो को तो बढ़िया से देबे के चाहिए अच्छा इहे दे दे हम तो कहते एगो उनकरा के दे दो एगो फुआ जी के दे दो अपना नहीं लेही त का ठीक है बाटे हां गोतिया नहीं है के बियाह से ए मामी जी हई कोन के देखी ना दुआरा पर लेके बिगले बाबे लो एकरा के रख देवेला कोन ए दीदी जी रोगे कामे रहलाटे कनी देखी तो हई छापिया वाला लुगवा निकल लगता ये निकला दीदी ता ढेर दिन जी ह इनकरे नाम लिया त रहल कोन के हमरो बिदैया कर देती ना देख मम्मी जी साड़ी कनी अच्छी न लेबी अपना पसंद के देख सुंदर त लागत है देखी एक मुट्ठी के बा एकदम बढ़िया त बा हल्का बाबे दे दी कौन हो ना तो छापी वाला ले पे छापिए वाला ले सकत नहीं देखनी एकदम 6 मीटर के साड़ी बा ठीक बाटे ये कोनो बात ना कोनो जरूरी ना के साड़ी दे पर बड़ा जोची हां दुर्गा मैया से सतमी लगम कोन के राव नाना फोन कर रही कहत तबीयत खराब बावे त तोरा के भेजनी कि चल ये त तेजा को जा बैठ गलो जानत न के गोरवा का टाका काटवा गोरवा टूटल बावे तो वही से हम फिर ना जाम जल्दी जाय त भले ना दैली त हमर का हटे लुगा गो उनकरा के देतनी हां बड़ लगाई कर दी है त मामी जी देली देखी हमरा के देम चाहे मन देम अपना ननद के दे दे हम हुआ के नहीं खेल त का कावा पादावा ना कही जाई जी हक पद हम ना छी ना आ ननद हम ठीक होने त हम लइका जइ हसन लियै हसन गाड़ी क हुआ के कातना साधा रहे कि हम जइती लेकिन का करम ना देखे के मिलल भतीजा के बियाह हुआ के जी खल रहे होनी के टाले कनी होनी वाला के कोई के टाले के अब तक जो बार एगो दे दिनिया बिया तो करे के कौन हमारा घरे कौन ही यहाँ के कि टकावा कट जाई ना फुआ के गाड़ी क के जाई लिया के आई माने तनी भतीजा के देखम न हो के कौन एक राजा बाबू के भेज के तनी पहुंचवा दी हमरा के अरे कोने यो कहे वाला बात है यही त जीवू वहां के कौन छोड़ के जाईब जाए के नाम ले तनी मेहर के दिन भर हम कहत चल वहां का अपना सब दिन खाली मजा ओकरा से लेत रह हाय धारी रउआ जी सब दिन मेहरानुए के भिरी न रहे के बा आज पहुंचा दी बर हो जाई के देखी साया वया सिया गइल बा कोनो बात ना हां नहीं साया वया सिया देले बानी पानी नो हल लगा दी का जी दीदी पहिर के जाई ना ना यही मन में ठकुल देलू मंगले बड़ू सब पैकिंग हो गइल बाटे ठीक बा कदम बहुत बढ़िया कहानी है कि तनी रोवो या भेंट क ली वहां से ना कनिया समय मिली त आई बस बियाह शादी के घर रहल है यही से मम्मी जी तनी सा ठीक बा बियाह शादी बीत गल भी कनिया बरले बारी या बुंगा के रखी अन तले जाके भेंट क के चल वहां के तवनी ना भतीजा के बियाह ना देखनी त कम से कम रवे जाके भेंट क ली कहत नाना से हिम्मत कहिया हमार नु त मम्मी जी मामी जी हमरा के ना कइली खाए पिए के दुख देली ही जा दीदी या कनिया का हो गलती गजबे बतियाई ना हमरा जन के एको रति बुझाइबे ना कले कि माने हम अपना एथी में नहीं खियाल नैहर नहीं खियाल बुझाता कि हम अपने नैहर आइल बनी अपना सास के नैहर ना है उदास जी हम देखा इनका चेहरा इनका मन लागत रहल यहाँ करली त दिन भर हमरा संगे का करी हमरो मन लागल है जन कि अब जाइम त हम ही कोई दिन कहू आई भोजन की काहे कि सब कोई आइल त मन लागत रहल सब जाए घड़ी पहले कने वाला चली तो राउर गोरदा बाबा दी एक बेरी आ अपन एक गर्मी में तेल लगा के मन नहीं के ना पतोरिया में ओही से मिसवा दियो हां मम्मी जी एक बार ले लेतनी उनका घर के जन तगाड़े वाले जाके देखी त जन फुलौरा भेवे खाती आई रहल हेगर जाते घर में टांग देबे जाई टांग बजरियो में गजी भीड़ रहते न लए धने तारे खाते अंडा लेनी हां बजरिया में गनी त अंडा ले लेनी त खालू ना अंडा के चलते ले लेनी हां ठीक है कोनी अंडा त खइबे करे नहीं बढ़िया में दिन के धन तनी तने एगो बात पूछी शर्मात का बनी या फिर मर देना है जौन मन करते हमने ये सोचा था मैंने हम कैसे तू हमरा के पसंद कर ले काहे जी कोनो रो खराब बनी कि हम पसंद ना करी आदमी ये कबे सोचा था ये कोनो बात सोचल जरूरी बटे अरे वो इतना सुगर बनी के लोग केहू पसंद करी हम का ठीक ना दिक्कत नहीं है ना कैसन दिक्कत जी सब को इतना ना मान दुला देता ना कि जितना दिक्कत परेशानी रही वो आदमी भूल जाए काहे मौगा मैं हर फिर घुसल बनी अब यहां से कि ना लगनी माने कनिया फिर एती करे कनिया के चल ही चल के पहुंचाई हमरा के अंडा बटवे दीदी जा तो हमर तो हम जाए करल बराती ना हमरा आई हो तो बाराती ना हो जाई तो हम पहुंचा
के ही तो जाइब। अरे अरविंदवा कह दिला सना कि चलिए राजा भाई बाराती चले और 2-4 दिन रह जेती त बढ़िया ना निक ना रहल मन लागत। आई हो कनिया तो जानते ना बारू कि जब हमारे मम्मी जी के पैरवा टूटल बरुए ना जान तो कैसे हो ना गोल तो जरूरी पड़े। चल पहुंचा दे और फुआ के जानता नहीं कितना दिक्कत होता रो बाराती घूमत नहीं अब कनिया आ दोनों तरफ से लेफ्टाइज का अरविंदवा कहता था चल बाराती हमारा भैया के तुम क्या करी काम कर पहले पहुंचा दे ओकर बाद अपन। हां रुको तो रुकी 1 मिनट अरविंदवा वाला पूछ ली को बजे बरातिया निकली एक खेलार बाद में पूछम बाराती के पहले चल के पहुंचाई और भैया खिसिया तनी ए दीदी की गोरा रंग दीजिए। आ यो गोरा बाके ना तो रंग एक कनिया रंग दी ना ओई खरी रंग वाला भौजी रंग वाला जाई में गोबर ताबर उठावे के बरुए पूरा एथी हो जाला फाट जाला ये नो पहले सॉस रंगले हई रंग बरुए मैं इसे ना लगाई ना ये ना कि तन लेके रंगवा आ रंग देवेला जान तो हमारा इनके छोड़ के मन ना करना तो अब सब ही रहे के बा चुप रही। हां त खाना ना के बियाह होइल बाटे दुगो काट के चल गई रसन त मार कह ए भौजी हमर बियाह ना होई नहीं देखा त नी जब पर सुदिन तबे हो सबर के फल का तना मीठा होला कैसे काट देला सुगर कनिया आ गई काज ने कौन भगवान के पूजले रहन तैसन मेहरारू मिलल देखी भगवान के नगरी में देर होला लेकिन अंधेर ना होला सही कहला जल्दी आउन जाई ना बाबूआ जी 4 साल गए रहनी बरापुर बाबा के पैदल जल ढारे तबे ऐसन मेहरारू पहले हमारा खाती हवा के बेटा कनी की मम्मी जी गई नहीं तनी सा जाके आगो हुआ उठवा दी ना छता पे मन बटोर के आतनी भेजा जाए उठा तो भाभी कहन चौपावे के एगो ने बाराती खाते हमरा फोन बारात करे छोड़ी ठीक नु जब देखते मानी कि भैया और निखन जगई ना जा कहां कुल अपन काम धंधा पे बारात के छोड़ी कोनो के गाड़ी मांग के मोटरसाइकिल आ पहुंचा के दीदी के के बहुत दिक्कत ना बाबे परेशान बने हुए चलिए दी जाई बहुआ पहले उठवा दी अकेले लोग ने बानी जी मर्द मानुस घर में तो कनी की ए भौजी कनी की मोबाइल लेके जाई कि मोबाइल इनके थमा दे बोला दे धना है और कनिया बड़ी मन दिल ना लगी तने मन करी त अपन क्यों मोबाइल से उन्हें फोन कर दे हम घर में रहे के भाभी खाना पीना बनावे के नहीं के ठीक है वो पासपोर्ट 00 हां ठीक बड़ी दी आओ चबिया ठीक है भौजी हम चलत नहीं आइली भैया के दे दे मैं जाई जल्दी आ जल्दी बोरवा उतार के हमरो के पहुंचा दे जन्नी ना तो ढेर धूप हो जाई ना तो जाहू में एकदम मन मछिया जाई कनिया जानलू ऐसे सोचा तने कनिया कम निके रह देवर बाबा का निमन से सेवा करी ह जानलू दीदी जी के खोइछो इछो ना देनी आ दोनों दे मिल के रहिया लोग कहनी ना कनिया में की आई ने 100 रुपया रख के गोड़ लागल ठीक नो गर्मी हो गइल बाबा यहाँ के फुआ जी का पतो है ठीक ना फुआ जी आई रहती तो एको बाकी ना तार छोड़ती तीन हई करता हौ कर आ जाए घरी कने होता निशा गोड़ में तेल लगा दे दीदी के तेल लगा के छोड़ा दे गोड़ एक बार और तेल अब दबावा ली अब के जन कहिया भाग लगन होई कहिया आई कहिया ना आई देखो तेल मत लगा सुखले दबा दो कि हमरा तेल लगावे के मन नहीं बार का आई सारथा बावे तक कल हमरो सारथा पुता कन्या वाली राजा बाबा के मेहरारू तक ए दीदी जी और कोनो हमरा कन्या में अथु नहीं खे ना कमी नहीं खे ना आयो कैसन बोला तर हाथ ना सुगर कन्या हम तो कहत रहनी कि आज बर रुक जाई मछरी बना देतनी आ खा के आ तब जाई कन्या के हाथ आ नारी तनी हमरो ए दीदी रुक जाई ना सुना ना ना हमारी बात याद ना कोला ना रुक ही का पड़ी अब रवा के तो ऐसन मत कर हम फोन करके कह देता एक दिन में कुछ बनी बिगड़ी नहीं आज कन्या के बढ़िया दिन है आतवार हम मछरी के हाथे बनवा देतनी खा के तब पहले अपना फुआ जी से हां हम बतिया लेता तो जानत रहू ना कि कैसे कइले बनी गाड़ी तनी कहत रही कि जाके पटन योजना के बैठल भी हमरा नैहर में हम के नैहरवा भेज देनी हमरा गाड़ियो देता ना तो हम बतिया लेता ना कर पावेले हम बतिया लेते आज बर रुक जाई ठीक नु जातनी तब राजा बाबा के पैसा दे के मछरी मंगा देतनी आज बरातियो तनी कल ठीक है कल निकाह पहुंचा दी हां ठीक निकाह तो दिन रहम त हमरा हाथे खानु पिलेम आखिर ससुर आ जाए हां तो आज बनाइए बस खाइए पी के जाई कनी के आराम कर नहा धोल मान ला कि रोज लोग आवत तरह के देखे तो सोच समझ के रहल जाला जानलू जनतनी करम दीदी जी आवत नहीं ठीक बात चलो तनी आइम तेल लगा देतनी दीदी जी चल करी जा एक काम करतनी नतिया के तनी हाल चाल पूछ ली कि कैसन बटू वैसे तो हमरा बतियावे के तंचो मन नहीं खे करत का जाने काहे इतना नहीं जब प्यारे दुलार मिल गइल बा ना कि मने नहीं कर कि तनी फोन वो लगाई चलो एक बार लगा ले तनी रिंगवा तो जाता उठाओ तो नहीं नतिया हेलो हेलो हाँ का हाल चाल बा हाँ ठीक बा बड़ा ताम बतियाओ तरह का बात बा हो कुछ बात नहीं है अब बियाह शादी हो तब का फोन कर लिया जी के बात तू फोन का कले हमरा कोनो शौक लगल बोलते फोन करे के कह त काट दे तनी रख दी हाँ रख दे तब रख के दे हम गइलुए जल बियाह शादी भेल तो का फोन कर बड़ो हमरा के
नतियू हल चल लेबे खातिर फोन कर देनी आ ना तो तार कौन जरूरत बा हमार मरद नहीं खे का अरे नटनी है नतिया कभी हमारा करे तो नती है हमरे होश में पड़ती कि ना का हबो इतना नेक हमार ससुराल मिलल बाहू ए इतना बढ़िया मर तार से के बतियाई तो मिलल बा सोरहल से ओजी का मर जीव रहम ना हां ई कोन नया में एथी सिखत रहा का बोले ना क्या बोले तो ना सिखत नहीं बोले हम हम के रोत रहा ना तू घरी ना कहत रहो तू ना रोता हली रे हरामजादी करे जे रोत रानी अब हम एकदम खुश बानी ठीक ना हमर रोए के दिन खत्म हो गइल निक कोनी की शादी ब्याह कर हां त खुश रहू आई दिन भुला गेली हमर संगा घुमत ले बहिया में पहिया डाल के हाय किनुआ दीजिए पिज्जा खाएंगे बर्गर खाएंगे ऑमलेट खा ना खाबू खा हां तो देख ला वो दिन तो कैसन देखा देनी अरे तू बाजे खातिर फोन कली हमारा सरे जहिया से तू गइल बड़ी तहिया से देख का मने का देख हां का देखो नीक नहीं खेला हमारा वैसे भी तू फोन करके हमारा के छेड़ा तरी अब निक नहीं खेला गत तू एक बार रहे कि हमरा के रुआवत रहला हो आज तारा निक नहीं खेला गत कहीं तन 2-4 घंटा बतिया ला त कह कि ना हमरे भी टाइम नहीं खे हम इतना बिजी आदमी हई अब का होइलो अब भाई का कुछ नहीं भाई तन की मुंह में लाग रहलो तोरा से उहे तोड़ देनी अब जो बतिया वो करे से कर मुंह टूट गेल बना हां आज अब तो बुझाते बा बोलिए से बुझाता चुराइल कही के हम ना जानी कि तू ऐसे कर दिले दादा बतिया को मन नहीं करत मुझौसा से मत बतिया रे कभी मुझौसा ना त आज तक पटवा नोच दे तहर हम बता दे तनी जे सहत रही 2-4 गो बात गाली सुना के चला त मार देत रहला हां अब हमरे इतना प्यार दुलार मिल गल बटवे ना इतना मरद हमरा के मानता दुलारता ना कि तारा और ता कहूं के मन ना करी गोइलो पे गवा हूं तो मत ताक तोरा के ताके के कहता कहत नहीं मारे के ना तो दिमागवा गरम होई हमारा त आके काना बुझिगा तार ससुरो में हमरा के बुझतो नहीं काट देब हमर मरद नहीं खे तार हाथवा ना टूट के तार हाथ हमें धरा देब ए के हुओ हो हम जानते नहीं कि लंगा है हमें गांव के कबार तो धके तो तार मर्दो का तोरो के छुए के तार पावर नहीं खे देखा भी पावर तू हमार जाए तक हम चाह देम ना तबे तू कुछ करब ना चाह तो तार पावर नहीं कि तू हमरा के छू दे ए जा ना काम करा अपन त पावर देखबू त खा हम पावर अभी चिन्हत नहीं खो अभी अरे नतिया दा बतिबे ना करम नतिया से ए साला फोन कैसे कटलो सा हेलो हेलो काहे कति फोन कइला है फोन तू काहे काट देली अरे काटी ना त का करी फोनवा तू का जब काटा ही गेल तो फोन कइली काहे खती अब कह देल बाड़ी तो तू बतियाई भी अरे नतिया तुम तोरा से बतिया ना अरे नतिया करबी होश में बोल पहले ही बता तू पहले हमरा के जी कहत रहली हो कहतली अब रे कहतड़ी आ त जय कहत रहनी है जय कहत ने तही है अब भुला गेली रे तू हमरा खातिर करवा चौथ करत रहली भुला गेली दिनवा ओ हमर नु लइका बुद्धि रहे कि तारा खातिर करवा चौथ कर देत रहनी है हां तो उहे तोर लइका बुद्धिया करे हरामजादी हम मान गी रहनी असली में कि प्यार करत रहली तहरा के कदर ना कइला नती उ करत रही प्यार करत रही कदर ना कइला अब रहे द रख फोन कदर ना कइनी ना कि तू ना कइली हमार रे रखला रखी हम मत फोन रख देबे तू हमरा कुकसौली काहे खाती तोर 8 दिन बियाह कइला हो गिरल तू चल गिरल हम भुला गिरनी तू फोन करके फिर जगौली काहे हमरा के ई बता अरे चुप रहबे कि ना रे रही चुप रे रही चुप अपना सास ससुर के गोतनी दियादिन के सबके दुखी करके तार से बतियाई हां तू करबी हमर दिमाग खराब न त देख ले गई रहनी तोरा तिलकवा पर रास्तवा नहीं भुलाइल आवत देरी ना लगी तोरा घरवा हमारा ससुररिया में आ ना तोर सास ले डराई ना तो न देला ना भवा से ना भसुर से केहू से ए चुपे रह एगो बात कान खोल के सुन ल का रे कह देतनी अपना सामान के कसम खा के कह देतनी न तू आज के बाद तार से बतियाई ना तारा और ता कम फोनवा रख नतिया फिर काट देहला एबरा ई मराई हेलो हेलो नतिया कहत नो फोन रख दे मत करना तो ब्लैक लिस्ट में अभी डाल दे देख तोरा घरा आवत हमर देरी ना लागी माथा गरम हो गेल बा हमार अच्छा पावर बटुए आवे के देखबी पावर तू हमार एक बाप के बेटा हवा ए को घर मातारी को मरद भिर गइल तो पैदा भइल को बना आके देखावा तू नती आज तोरा घरवा हमरे आवे के पावर आ जाई तो कह देखू आइम न त तोर द टूटा मर्दो के मारब तोरो के मारब बोल मत करी ह ओ ये साला मुंह बा ओकर सुअर ये बात कहि पते तो रुक तोरा अभी रुक टूटा बन तार खुट्टा घर के जाके का बार रो पावर देखा तरी अभी तोरा घर हम आवत रुक जो आई बा रुक रख अभी बिहरे के पहन ले देखत कितना गंदा हो गए तो तोर लसार के रखबे त ना होई धरई लगा ले एकदम एथी खत भई रहत रे तोरा कहत नहीं कि नहा धोआ के नीमन से रह दे हमरा कहत रही जाए के बबूचे तैयार हो जाए से तैयार हो गए अरे जाए कर लख लेकिन झावाला मवाला पहिरा दे जाइए कुछ पहिर नहीं जाना पहले एबरा जाए बुचे तैयार हो जाए जाए के तीन तैयार भर रसिया जाए के मछली खा के नहीं की चाची के हाथ के तब जाए के काल चलल जाई मछली हां कनिया के जे हो गल सब काम जो खेले जो हइले जो धया हो गल
देखा त अभी चा समाप्त मछली लिया मछली हां आ खूब चटके से बनाई आ फिर में मसाला वसाला पीस दे के जाने कोई जाके पहले बिया धइले बिया कि नाई के अच्छा तो हमरे कह दियो कनी हम पीस देम और सब तू धोधा करिया लोग नी क्या पर रही हमनी के दुनु गोती बनावे के मेन उहे बनाई सबे न तनी खा के जाई तो तनी स्वाद पता रही कि कने कैसे बनाते कैसे नहीं हां उ त बात बरले बटुए त यही से कनिया का हो कनिया अरे तू गइलू है ना प्रणाम मामी जी रहुआ त एकदम एथिन नहीं खियावत सोचा तनी प्लान बना ले रनी झोरा डंडी कुल बांध ले रनी दीदी यहाँ के ना आवत नहीं ना ओ दिन के बरातिया के दिन के ओइले सोचा तनी कि अगर जाइम ना त पकड़िया के ले जाके परी अपन घरवा ना ठीक है कइलू ह चलो अब हमरा घरे मुर्गा बनाओ तनी आइयो दा दिया ना पतो बनाई चलो आज ना जमा जे मछली बनता काल खा लेम रहुआ घरे मतलब आज जक लगबू रहबो कइलू तनी बोलबो कनी त नहीं खुज जात अब देखो एक बार कहत ना चल लेती त कैसे जैती रहुआ आ दीदी कहां बड़ी नहीं उहा के हो हम बनी अथु करे नहीं प्याज बतेले रनी मन खत्म हो गई रहते तो कनी 50 किलो लेकर रखा जब ना नहर कनिया भी रोज रोज आदमी दुआई तब का एक के बार आवेला तो ठीक रोगो रहे नहीं तो ले लही 2500 में देता के 50 किलो पियाजी बरन बरन बा कि छोटे छोटे होई ना त बड़े बड़े बा आ ढेर बरहन को ठीक ना लागेला ठीक तने है कि से कोई के खाए के तो हाथ से पियाज जियान तनी हेते ते सजा ठीक हां छोट देखो दोनों मिक्स क के लिया कि कोई काट के देवे के मतलब छोटका दिया गले सब्जी में डाल तनी बोला मार हम दिया तना न गई नहीं दीदी अब उहे के कोई नहीं अब अपना से बढ़िया से बिछ के ले आ उहा के क्वेश्चन दीदी ठीक बाटी का ठीक बन तो जानते बन कि गोट रहुओ त नहीं खी जा ता बताई गोट उतला में पड़ल बारी नहीं मिला टाइम निकाल के चल प्याज के गई रनी जन जाओ खाऊ करना पिए के बड़ बैठे दखनी पैसा नहीं दीदी कैसे का कहता पियाजी को 25 रुपए पहले कहले रह ना अब का कहता 33 रुपए आ तरह कह दी हम आजिया 2-3 आदमी ले रहते ऐसे भाव बढ़ गेल तो सुनी ना हमरा यहाँ ढेर भइल बा रोज के सब एक बार भेजवा दे हम जन्नी जरूरत नहीं के किने लाके ऐसे करी ना जी बहुत महंगे जे लिया जी का करी आदमी न सस्ता महंगा के नहीं के वजह से सर जाला कनिया हमनी पर ध्यान देवेली कोनो सामान का एक बोरा चाउर भेजवा देले रही खाली तो हमनी के दोनों आदमी के देले रहली तंतरी त का हो जाई मान ली कि हितई ना त चलावला से न चलेला माने बावे रहम न त हकरा ना आई ओ जी गवा जान जाई तो देखी फुआ जी ना चलाए तो ओकरा बाद में हमनिए के न चलावे के बावे अब मामी जी ना रवा जाता नहीं मामी जी जाता चलो जी दीदी तो सुनी ना एक दिन हमनी के प्लान बना के चलल जा और अकेले तो मोरे राम रे भेंट करे चलल जा तो आज मछरी और पतो ही बनावत है खूब चटक खाई ह पिया सांझी हां ना उहा के नहीं के ना के फुआ जी के भेंट करे जाए के तो चल जाए दूर एक दिन चलल जाओ भेंट करे भेंट करे चलबू चाह हो न तो करबो ना कनी उहे ना अपना जा सब परता जी घर में कनिया पतो आगल तो औरी के सब परता सरी घर बता मुंह एने तने भइल बाटे को के ओकरा बाद सार के चलल जाए तनी अब कौन हमें टेंशन नहीं खे दूध घर में पतो ही हो गेली तो अब कौन बात त अब चली लगी त रही लगी जान के 10 दिन जाननी देख काहे ना ना कनिया छोड़ के ओजी के तो जाके तू नहीं खू तू अब संभाल घर हम कमी थोड़ा पूरा ए कनिया अब तू निकल के बहरी करी मम्मी जी के अपना आराम करे दो बता देखो ए कनिया सही कहती है कनियो को छोड़ के कहीं गइल सब नहीं खेना सब परत मान लो जाई ने आदमी आई जाई तो सब देखे ठीक बा सांझे बिहान में आ हां जाई एक दिन भेंट क के अपन अच्छा चलो छोड़ हट कनी हो का तना झगड़ा करके सिर चर्चा में कर लिया तो हो कमी हम ओकरा के जानो तनी ए कहां बिया जी के बबलिया कौन बोलिए अरे रसूलपुर के लेके 8 दिन पहले बिया भइल बेटे जी को कहां बिया हूं का घर में रहुआ के जी कहां बड़ी रे आई मैया के हवे जी बक भाई बाप रही तो हमें से ना पूछो ओकरा ई ना पता रही केकरा घर में बियाह कइले बा आ ओकरा नहीं के पता केकरा घर में बियाह कइले कहता के जन के भइल बा बियाह त के हवे कैसे पड़ रही तो गप देखा घर में अरे घर में सोचे तो पहले घुसा ना चोर चोर ना हवे बैठ के बकी जावत मत हां बड़ी रे बबलिया बोली तो तू का करी जाऊ तू का करे तू का गइलाई तोरा भइल बा खून में गर्मी ढेर आय मन सो बिजोतिया तू ले ल क्यों देखला से के रे का बोल का कहतलिए फोन पर हाथ जोड़ तरी का कहतलिए फोन पर बोल तू गावे के जी आज सब घुस गलो भैया हमन गावे के का भइल भैया कुछ बात बता फोन पर तू का कहतलिए भैया भैया कहतरी हमरा के तू ए बच्चा का लगबो हो हमन तो भाई न लगे ए बाबू हां गाय जवर का लइका पे का लगबो ए हम भाई ना है एकर जी रहुआ सब हां तू मत बतिया जा के हाय बताई बताबे न जानी आदमी बता दी रे
अरे के बाबू आइल बाटे बताइबे ई न हमर रखेल या हम एकरा के रखले रहनी है नैहर में है तर सुनी जा तारा बोले ना लाजो नहीं लागत होई बतिया कैसे बोलत रह ए रउआ त चुप रही काहे हां चुप रह कम बोली तनी ए कोने हवा कुछ ना कहले दीदी जी ये कोने नाही मजाक को कहने करत होई लइका बाबू ही मजाक नहीं करो जे सीरियस कहत नहीं का कहत बोल का कहत बोल बोल शर्मा से देखे बोल ए तेरा हिम्मत कैसे बेल घर में आएगा कैसे तू मेरे रुपया में छरंग लगाओ तेरे पूछ मेरा रुआ से अपना पूछ मेरा रुआ से का पूछी बाबू अपन शांति तू तो नादान भी है ए जी हमारी इज्जतिया लेकर आके जा इज्जत लेतन तोरा हम अभी इज्जत बनल बा बिगाड़ दे तुरंत देरी ना लगी हाथ मत दिखाओ हाथ मत दिखा छोड़ हट चलिए बे ये तू ले हमारे घर में नहीं बे बतियाओ खड़ा हो चलिए बे हमारे घर काला मजा लो कह दी के चिंता नहीं बता तू जानत नहीं दे दे फट देख मुका पूछ मोबाइल अपना बताओ तू के हो बताओ के हो पहले हम प्यार करत रही जी मगर अब ना कस के बताओ बियाह शादी हो गइल त हम एकरा से काहे प्यार करे जाए हम तारा के चिन्हत नहीं कि तू जाते जैसे हम अपन घर दुआर संभालम तू जाए जैसे तोर बियाह शादी हो गेल 8 दिन हो गेल बियाह के लिए हमरा काहे के तू छड़ली फोन आदमी करके का तो जानत नहीं ये कोने या कि घर में सीता उतरल बालू हम तो जाननी की बेचारी आइल बे चलो घर परिवार रखे आई तो इसने महाभारत लगा देलस घर में बातिए सुनी जदी दिन ना दान रनी बच्चा रनी नाम बुझाइल त प्यार क ले रहनी अब हमरा सब बुझाता हमर बियाह शादी हो गेल हम ससुरा ना बनी जे हम एक काम करम बियाह शादी हो गेल सब कोई गलती होखेला अब माफ कर दी बियाह शादी हो गेल त ना तकलतिया तो पूछे कर से काहे के हमरा के फोन कर ले रिटर्न तू फोन काहे को ले रिटर्न हम भुला गिरनी हो काहे के फोन कइला सा हमरा के फोन कइले आई बतावे खातिर कि आज के बता रहे के फोन ना करम हम तारा से मिलम बतियाम नहीं खातिर हम बता देले अब ना करम जी हमारे हम ही पागल रहनी ना कि मोबाइल दे देले रहनी हम ही पागल रहनी हमरा से ना बाराती करती ना मोबाइल देले रहती समझदार बड़ा ना तम ससुरा का करे ए, बोला मत ना, दे, दे, दे। ए, हाथ मत उठा हाथ मत उठा ये तो हमरो उठावे आवेला ए चुप रहिए हम ना जान अपन मेरे को गलती नहीं कहत ए कने कुल गलती बा ए बच्चा हम ना जान तारा के हाथ जोड़ा तनी जा तू काहे तू फोन कइले ओकरे ना हम ना जान रही क्या हम ना फांगा से प्यार कइले रही ए देख फिर बोलत किया ना यही तरह फोन करके बोलत लिया हमरा के तब आवे के परना हमरा हम तरह के हाथ जोड़ देन तू चल जा ओकरा से गलती हो गई ना तो समझा दी जा कि आज से ना फोन आवे के चाहिए ना कुछ आवे के चाहिए हम तोरा के भुला गेल बानी तू काहे के फोन करती हमको हम ना करम ए बच्चा देखा बूढ़ बुजुर्ग के महतारी बराबर के बात मत सुनो जाए दो एकरा से गलती भइल नु हाथ जोड़ के माफी मांग ये ना तो हमर खानदान देखती है फोन करके तब हमरा आवे के परला माई लेती थोड़ा ही जगह आ जाए दो बचवा देखो ये हमारा कितना तक मत तोड़ती अगल बगल सुनी त अच्छा ना न लगी हां हां ठीक बा समझाइयो करा के हमरा का समझाओ समझाई ना तू जा हम अपन घर परिवार समझ ले तू जाए जैसे जा बाबा जा जा तन लेकिन आज के बाद देख ली है जा बाबा जा अब ना पर जाई जाई रो जाई बबुआ जा और देखो तनी अरे न क्या कुत्ता आज के बाद आइए मत हमरा दुआरी कह दे तनी ना चुप रहो दादा ई का बोलत रहो तुरंत तू ना ये तरह ना एक तरह के घर के सामने बेइज्जत के समाज के सामने बेइज्जत कर चल अरे चल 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 और ये दादा और धारा हो नमस्कार परिणाम हम मणिकिरण सिंह हम अपन टीम भाई हम के पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे ऐसा कुछ अधिक विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय